राजा पंकज रोशन करे छौगे पीछा दीपक राघपुरिया के तू पूरा दही इच्छा राइटर चंदन चरण करे छौगे पीछा दीपक राघपुरिया के तू पूरा दही इच्छा जे कबही सब किन देबो तिरमुहानी के मेला घूमेबो बियाह तोरे से करबो बियाह तोरे से करबो पापा ला 4 कट्ठा जमीन कले बियाह।